यहाँ पर हमर छन्नी देख सकत ह, रेडी होत हे। अभी चलत हे ना, तो पूछो, मतलब मत पूछो। मत पूछो, तो भी बता देत हूँ मैं, हाँ। कुछ इस प्रकार से देख सकत ह, रेडी हो चुके हे। कैसे रोशनी? कहाँ के हो जी? बादाम मोरेच गाँव के हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों मैं ह। तो खाना पीना मोर हो गए हे, रोशनी के भी हो गए हे। तो आज एक ठा मैं ह बालू छाने के छन्नी लाने हों, तो ओला मोला पीट के बनाना हे। चलो आप आगे अपन देखो। त संगवारी हो, फाइनली जो अभी काटत रहे, अपन देखे हो, छोलत रहे, तो ओला चुन डारे, छोल डारे। जो है बालू बनाए के छन्नी है ना, तो चार ठा लकड़ी ला काट ले हों नाप नोपी के, और कांटी लेन गे रहे बस्ती तरफ, तो कांटी भी ले आए हम। ये देख सकत हे, ये दे अगल बगल सब हम पीटबो मजबूत और बनाना है। और यहाँ पर रोशनी देख सकत हे, ये दे काय करत हस जी? बकरा काटत। बकरा काटत हस? मोला आज बकरा खवाबे? जा, अरे एक नंबर। ते संगवारी हो, बकरा काटत हे, ये दे, ये देख सकत हे बकरा किस प्रकार दिखत हे। त ई बकरा के साइज ला आज मैं खाहाँ और रोशनी भी खाही। तो चलो ठीक है, मैं फटाफट बनाता हूँ, आज कंप्लीट करना छे। कहाँ फरेल देखे ओकर। संगवारी हो, काफी समय हो गए, 12 बजने वाला है। यहाँ पर हमर छन्नी देख सकत ह, रेडी होत हे। सब तरफ कांटी पीट दे हैं, ये देख सकत ह पूरा। और यहाँ पर तार में देख सकत ह, तार में बांधत हों मैं, ये दे ऐसे कस कस के ये सब ला। तो चलो, ये ला पहले कंप्लीट करथों संगवारी हो। काफी गर्मी संगवारी हो, ओकर बर ज्यादा आप मन ला बता नहीं सकत हों, थोड़ा थोड़ा ही दिखात हों। अब संगवारी हो, अभी तुरंत 12:30 हो चुके हैं और मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ। अतकी ज्यादा गर्मी, अतकी ज्यादा गर्मी, दिमाग खराब हो गिसे। हाथ अंग ला, हाथ गोड़ सब अंग जला लला, थला लला पानी गिरी संगवारी हो। एक गिलास हो जाथे झोंकथे तो अतकी पसीना। फाइनली कंप्लीट हो गए हे, जो मोर बालू छाने के छन्नी कंप्लीट हो गए हे। तो 2-3 बजे आप मन ला बताहाँ, ओला कंप्लीट हो गए हे, रख दे हम यहाँ, ठीक है, बना बुनी के। अब अभी मोर रोशनी खाना निकालत हे, तो अभी मैं खाना खाहूँ संगवारी, बहुते ज्यादा भूख लागत हे, पेट पूरा खाली हो गए हे। खाना पीना हो गए संगवारी हो। संगवारी हो, अभी 3 बज चुके हैं और हमन देख सकत ह यहाँ पर छाँव में आके बैठ चुके हैं, अगल बगल देख सकत ह। और घर अतकी भपकत संगवारी हो, झन पूछो, पंखा भी चलत हे ना, तो पूछो, मतलब मत पूछो। मत पूछो, तो भी बता देत हों मैं, हाँ, बहुत ज्यादा गरमत हे, वो पंखा चलात हों तो भी काम नहीं आत हे। तो हमर रोशनी हमें देख सकत ह यहाँ पर रेडी पेंट शर्ट पहने हैं, ये भी रेडी हो चुके हैं। त जानत तो ह हमेशा आप मन अब इंस्टाग्राम एक्टिव हो गए हैं, वहाँ पर रील देथन अच्छा अच्छा, कुछ भी नया सॉन्ग आत हे नितिन दुबे, अनूप शर्मा, बड़े बड़े कलाकार सिंगर के, तो वहाँ में जाके हमर रील बनात हन। अब कोशिश करत हन हमन भी आजमात हन हमर किस्मत, ताकि एको ठा रील हमरो अच्छा खासा वायरल हो जाए, ताकि आप मन की नजर में हमन आ सकन, ठीक है। ओकर बर कैसे रोशनी? हाँ। त तो ओकर मया दुलार बनाहू भाई, और अच्छा अच्छा तो सपोर्ट बनाए रखू, और लाइक ल दहू, और वीडियो फुल के फुल देखू मोर यूट्यूब के, और इंस्टाग्राम भी जाके फॉलो कर लो मोर इंस्टाग्राम ला। अभी तक आप मन नहीं फॉलो करे हो, जाके कर लू। तो शूट तो हमर हो गए कंप्लीट, यहाँ पर बस बैठे हैं और मोर ये रेडी हो चुके हैं, का कहते बताए हैं ओतका जान ला, बालू छाने के जाली, तो ओला बताहूँ बाद में आप मन ला। संगवारी हो, 5 बजे संगवारी हो, आप मन ला बताहूँ कहे रहे हों, तो फाइनली देख सकत ह, ये दे कुछ इस प्रकार से देख सकत ह, रेडी हो चुके हैं। कैसे रोशनी? हाँ, तो देख सकत ह, हमर का कथे बालू छाने के छन्नी रेडी हो चुके हैं। तो संगवारी हो, अभी फिलहाल मैं यहाँ बैठे रहे आराम से घर में और मोबाइल चार्ज में कर दे रहे हों। तो ये देख सकत हो कहाँ के सब्सक्राइबर भाई मन आ गए, खुद बताही, मैं चकित हो गया हूँ। कहाँ के हो जी? बादाम मोरेच गाँव के हे। मोर भाई मन हे भाई, मोरेच परिवार के भाई मन हे मन, लेकिन कभू देखा नहीं ना तो पहचाना नहीं, काबर बस्ती साइड के, हमन दूसरा मोहल्ला में रहथन, ठीक है। तो मोर भाई मन मोर जब खुद मिले आए तो मोला बहुत अच्छा लगत हे। कोई अपना घर के ही मिले आथे ना तो बहुत खुशी होथे, लेकिन घर के मन कोई सपोर्ट नहीं करे और घर के मन ही आ जाथे, आप मन ला पता होही, ठीक है, तो बहुत अच्छा लगथे। का नाम है जी? मोर नाम सचिन। कतक कतक पढ़त लिखत ह? मैं सातवीं। मैं पाँचवीं। या, गाँव च पढ़त हस ते? अरे, सातवीं तो आप नहीं जाता? नहीं, तो? गाँव में। हाँ, ठीक, 10वीं तक तो है ना? नहीं, आठवीं। आठवीं तक, हाँ, हाँ, हाँ। तो गाँव में भाई ते मन पढ़त हे बढ़िया से। अब मोर वीडियो ला देखथन कथे, ऐसे अउ कहाँ के जी कथे, पूछथन तो गाँव के जी कथे। ए भाई, तो मैं तो गाँव के कैसे आगे जी, का कोई नहीं आए गाँव के मन। पहली बार जे मन नान नान लइकन भाई मन मोर ऐसे जो गाँव के मन, ऐसे तो आथे, चलती फुरती सब पूछथे, लेकिन बिग फैन कहत आथे भाई मन, तो मोला तो अच्छा लगिस भाई, ठीक है। तो भाई के नाम में थोड़ा चैनल ला सब्सक्राइब कर दो, अच्छा से नान नान भाई मन मिले आहे, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो। कैसे भाई, थोकन बोल दो भाई, सब्सक्राइब करे बर। लाइक सब्सक्राइब करा यार। कैसे लगथे हमर वीडियो, तेला बताओ जनता मन ला। मस्त लगथे। मस्त लगथे ना? हाँ। डेली देखथो? जी। और इंस्टाग्राम पे, यूट्यूब दोनों देखथो? हाँ। ओहो, तो मोला बहुत अच्छा लगे, संगवारी, बहुत खुशी होथे। तो भाई मन संग थोड़ा इंस्टाग्राम बनहूँ कहत हूँ मैं, हाँ। तो इंस्टाग्राम पे मोर देखे मिल जाही, जाके इंस्टाग्राम चेकआउट कर लो, वहाँ देख लो रील। तो चलो आगे बने रहो। संगवारी हो, अभी ग्राउंड 8 बजने वाला है, काफ़ी समय हो गए और सब्सक्राइबर भाई मन आ रही चल दिस अपन घरों मन। अब मैं खाना खाने वाला हूँ, और आज बने है अंडा। तो यहाँ पर देख सकत है गोल गोल अंडा भात, और आज कुछ सब्जी नहीं है, अंडा के सब्जी है। संगवारी हो, खाना पीना खा के मैं ह बस आराम करत रहे हूँ। एक आध घंटा हो गए, वीडियो सीडियो बनात रहे हूँ। और बाप रे, घटा अभी बहुत ज़्यादा लौकत हे, गरजत हे संगवारी, ढिड़िम ढाम, ढिड़िम ढाम करत हे। संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी गिरत जी। आप मन देख सकत ह, गरजत होही, छाँय छाँय लागत हे, बाजत हे ना, ठन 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 बाजत हे ओदे। हाँ, पानी अब फुल गिरही, बहुत दिन के बाद गिरे नहीं रहिसे, अब बहुत ज़्यादा भपकत भी रहिसे, ठीक है। तो चलो, मोर इंस्टाग्राम ला, बगल में इंस्टाग्राम, जाके मोर इंस्टाग्राम फॉलो कर लूहू। और पानी तो गिरत हे, अब मैं वीडियो तो एंड करहूँ और सोचहूँ। तो चलो, मोर चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, फुल दबा के जी, संगवारी हो, बाय बाय।